अस्सलाम वालेकुम दोस्तों, अज तव्हां मुखातिब आहियूं मसरूर पीरज़ादो जे ख़ूबसूरत नज़म सां गॾु। छॾे अॼु शोर शहरनि जो वञा थो ॻोठ ॾे पंहिंजे। छॾे अॼु शोर शहरनि जो वञा थो ॻोठ ॾे पंहिंजे। खजियूं ही ॻोठ मुंहिंजे जूं खिली थियूं मूंखे कीकारियूं, बनियूं ही ॻोठ मुंहिंजे जूं अखियूं मुंहिंजूं पयूं ठारियूं। लही सूरज पयो जॾहिं वरे धण माल जो तॾहिं कोई म्यार दर्दीली वॼाए बांसुरी तॾहिं जिते गर्मियुनि जी मौसम में पिपर जो वण आ प्यारो, अंगण ते रात जो खट ते चोॾीं चंड मोचारो। अंगण ते रात जो खट ते चोॾीं चंड मोचारो, मिले जित हम खिलासिन सां कयां थो यादि मां माज़ी। उहो बालक पणो मुंहिंजो जॾहिं हर को हुयो राज़ी। उहो बालक पणो मुंहिंजो जॾहिं हर को हुयो राज़ी। वञे जित ॿेर मां मेड़ियां फरियूं फोटा, जिते खावां मिटी ॻोही वञे जेकर वरी रांदी कड़ा ठाहियां। मिटी ॻोही वञे जेकर वरी रांदी कड़ा ठाहियां। छॾी अॼु शोर शहरनि जो वञा थो ॻोठ ॾे पंहिंजे। छॾी अॼु शोर शहरनि जो वञा थो ॻोठ ॾे पंहिंजे।